राम राम भाण, सारी भाणां नै हाथ जोड़ के भैया दूज की शुभकामनाएं। सबनै राम राम। सब भाणां नै भैया दूज मनाओ भाई सुख शांति तै। मैं एक समय की बात बताऊं सूं। एक बुढ़िया थी, बहुत बुद्धिमान थी। उसका एक लड़का एक लड़की था। तो लड़की की शादी कर राखी थी, लड़का कुंवारा था। लड़का नै जिद कर ली, माँ भाण के धोरै जांगो मैं। जब माँ बोली, भाई के जागो, बा भाण तो लड़ोकड़ी सै, बता तू के ल्यावैगो? नै न्यू बोल्यो के ना माँ, मैं जांगो। जिद्दी कर ली उसनै। वो डगर गयो। गए तो आगे एक गंगा माई आगी। न्यू बोल्यो के जाण लाग्यो। बोली के जाण कोनी दूं। बोली, मैं तेरो काळ सूं। बोल्यो, के करेगी? के तन्नै मारूंगी। के मैं मेरी भाण के जा आऊं सूं, मैं एकलौतो भाई सूं, अर मैं जा आऊं सूं पाछा आण की, तू चाहे बेशक मन्नै मार दिए, मैं तिलक लगवा आऊं सूं। बोली, ठीक सै, जा। आगे लिकड़्यो जिब एक सर्प मिल गयो, सर्प आग खड़्यो हो गयो आगे। बोले, मैं तन्नै डसूंगो। के भाई, मैं मेरी भाण के जा आऊं सूं अर तिलक लगवा आऊं सूं, पाछा तू बेशक मन्नै डस लिए। चल्यो गयो। सांप तो लिकड़्या, पाछा शेर आ गयो, वो खाण भाज्यो। बोल्यो, खांगो। उसनै भी न्यू ए बात बताई। बोले, भाई, हम then खा लिए मन्नै, अर मैं जा आऊं सूं मेरी भाण के। बोले, ठीक सै। भाण के चल्यो गयो। भाण के गए, दरवाजा, भाण कातै थी सूत, वो बा माळ हो सै ना, बा टूट गई। तो वा जुड़ै नहीं, तणै भाण बोलै नहीं, एकलौतो भाई हो सै, भाण बोलै कोनी। तो भाण कै आवाज लगाई, भाण लिकड़ी बाहर, लिकड़ी बाहर। वा भाण नै बोल्यो, वा भाण बोली कोनी। उसनै सोची, तू गरीब भाई सै, जे तेरी भाण तो कोनी बोलै, तन्नै तो उल्टो चालणो पड़ेगो। वो भाई उल्टो हो लियो, भाण को वो इतणै वो सूत जुड़ गयो। जुड़े पाछै भाण भाजी, बोली, भाई क्यूं जा सै? बोले, भाण तन्नै बोली तो तू आज कोनी। के भाई मेरो टूट गयो थो सूत, अर वो सूत नहीं जुड़ै नहीं, तणै मैं बोली कोनी। भाई नै भार हो सै, या परंपरा की सै बात। बोले, ठीक सै, बैठा लियो, आजा भाई भीतर आ। भीतर बैठा लियो, खुशी खुशी तो खूब खुश होगी। फिर एक पड़ोसण थी उसकी याड़न, उस तै बूझण डगर गी, बोली, भाण कोई दिल तै प्यारो मेहमान आ ज्या, उस खातर के करया करूं, के खातरदारी करूं? बोली, भाण, तेल में चोको लगा लिए अर घी में चावल रांध लिए। उसनै न्यू तुक्को मार दियो, उसनै बुला दी, उसकै तो वा फिट जच गी। तेल को चोको मार लियो और घी में चावल रांधणा धर दिया। फिर बोली, भाई रांध्या कोनी चावल अर चोको सुक्यो कोनी। भाई बोले, भाण मन्नै तो भूख लाग री सै, पैदल चाल के आए सूं अर मन्नै जाणो भी सै, माँ घर नै एकली सै। बोली, भाई यो चोको सुक्कण अर चावल रांधण। बोली, क्यां में रांधै सै, क्यां में चोको लगायो? बोली, तेल को चोको लगायो अर घी में चावल रांधूं सूं। बोली, ए बावली, घी में चावल के रांधै सै, तेल को चोको के सुक्कै सै? बोले, तू गोबर गार को तो चोको लगा पाणी तै, अर तू पाणी में चावल रांध। जिद बोली, भाई, मैं तो एक पड़ोसण नै बूझ के आई थी, भाई, दिल तै प्यारो मेहमान आ ज्या, तो उसनै के करया करूं? जिद बोली, उसनै बता दी। भाई नै सोची, भाण तो चाहवै तो खूब सै तन्नै। फिर भाई, भाई खातर भोजन तैयार कर्यो, घी अर खांड घाल दिया अर खुआ दिया। फिर चक्की में पीस के एक वो आटो अर बा, उसनै लड्डू बणा दिया, उसमें एक सांप पिस गयो। भाण नै देख्यो कोनी, भाई कै बांध दिया अर बाळकां खातर धर दिया कुछ। थोड़ी बार में देख्या तो वो लड्डू हरया हरया दिख्या अर सांप पड़्यो पिस्यो। उसनै सोची, ये तो बड़ा चाला होया, तन्नै तो भाई नै दे दियो अर भाई तो मर ज्यागो। भाजी गई, राही में गई तो भाई तो एक पेड़ नीचे बैठे विश्राम करै, लड्डू ऊपर धर राख्या पेड़ कै। बोली, भाई, तन्नै खा तो ना लिया सुबह लड्डू? बोले, ना भाण, को खाया सूं, ये पेड़ पर धरया सूं। तारया भाण नै, वो खड्डो खोद के गाड्या। बोली, भाई, न्यू न्यू मेरे तो एक सांप मर गयो, अर जे मैं तो भाजी आई सूं, कदे भाई मर ना जा। बोली, भाई, तो भाण तू इब तो मन्नै बचा लेगी, मैं तो आगे भी वादो करके आई सूं, उठै मन्नै कुण बचावैगो? बोली, भाई बचावैगो तो भी। इतणे भाण नै तिस लाग आई। बोली, भाई, मन्नै पाणी ल्या के दे, पाणी पीऊंगी मैं तो। बोले, भाण इब ल्याऊं सूं मैं, उरै गंगा सै अर नदी चाल्लै सूं, मैं पाणी ल्या दूं। कह, भाई, मैं पी आऊंगो, पी आऊंगी। बा भाण गई पाणी पीवण नै, तो उठै एक बुढ़िया बैठी। बोली, उन राम राम करी बूढ़ी नै, बोली, तू उरै क्यूं बैठी सै? के मैं तो एक व्यक्ति को, भाई की तलाश करूं सूं, भाण के भाई की, अर उसको काळ सै, अर उसकी बाट देखूं सूं, कोई सी आवैगो। कह, उनकी बाट क्यूं देखै सै, कुण सै वो भाई? कह, किसको भाई सै? कह, उस भाण नै पीस दियो चाकी में, सांप, सांप मार दियो। तो उस सांप को भी दोष उस भाई का लाग गयो, अर उसने तो राही में खतरो सै। बोली, किस तरह उतरे माँ, बता तो सरी मन्ने। बोली, न्यू उतरे, तू उस भाई ने ठेठ छोड़ के आवे जैसे। बोली, ठीक सै। बा गई उल्टी, गई तो भाई ने बोली, भाई, मैं तेरे साथ चालूंगी। कह, भाण, मेरे साथ तू के करेगी? मन्ने तो न्यू न्यू वादो करके आया सूं, शेर सै वो खागो, सांप खागो, नदी डबोवेगी। बोली, ठीक सै। उसने बता दी कि शेर खातर तो मांस ल्या, सर्प खातर दूध ल्या, अर गंगा खातर चुंदड़ी ल्या, अर जित तेरो भाई बचेगो। बोली, ठीक सै। बोली, भाई, मैं एक बार आऊं सूं, तावली आऊंगी, तू उरे बैठ्यो रह। बा गई भाई, सारी चीज ले आई। आके ने बोली, चल भाई। आगे मिल्यो शेर, भाज्यो खाण ने, वो धर दियो वो मांस को टुकड़ो, वो उसने खाण लाग्यो, भाण भाई लिकड़ गया। फेर आयो सांप, भाज्यो खाण ने, बोली, उसने दूध को कटोरो धर दियो, अर वो सांप पीवण लाग्यो, वो लिकड़ गया। आगे आई वा गंगा माई, वो भाजी, वो काला आयो मारण ने, उसने भाई हाथ जोड़ के गंगा माई ने अर चुंदड़ी उढ़ा दी। बोली, हे गंगा माई, शांत हो, मेरा तो एक भाई सै अर मैं तो एक भाण सूं, किसे ढाल तू करे। बा चुंदड़ी उढ़ा दी, गंगा माई खुश होगी, गंगा माई को काल लिकड़ गयो। आगे गई माँ, बोली के बर जंदी बा भाई, माँ तो खुश होगी, बेटी आई जिद खुश होगी तो जंदी बा गाल देण लगी भाई ने। उसने न्यू भी कही, तेरे भाई ना साधियो इतना तू गाल दिए, चाहे तन्ने कोई के मैं कही जाओ, तू गाल देण ते डटिए मत। बोली, अच्छा। तो भाई बा भाई ने गाल देण लगी बड़दी। जिद बोली, करे तू क्यों ल्याए सै इसने कलाकारी ने उरे? जिद बोली, माँ, भाण तो थी सूधी, बढ़िया थी या तो, और ईब के बड़ गयो इसके घर में आमदी, फिर भी गाल बके भाई ने, तू तो बहुत वो सै, किसन कोन चाहवै, न्यू के मैं भाई ने कहण लागी, माँ बेटी ने उल्टी कहण लागी, तू क्यों आई सै उरे, जा तेरे घर ही ब्याह दी, कह दी, कोन जा। फिर भाई को आ गयो रिश्तो, तो रिश्ता आला ल्याया मिठाई, बोले के मिठाई ल्याया, बोले इस खातर मिठाई क्यों ल्याया, मेरे खातर कोन ल्याया, जाओ मेरे खातर मिठाई ल्याओ पहले। तो सारा और माणस था, वो भी न्यू बोल्या, किसी बावली हो रही सै तो। फिर उनने भाई को रिश्तो कर दियो, रिश्तो करियो जे न्यू बोल्या, पहली मेरो रिश्तो करो ना, मेरे खातर मिठाई ल्याओ। तो बोल्या, ल्या द्यांगा तेरे खातर भी। सगाई करके डगर गया, फिर लगन लिखण लग गया भाई को, जे न्यू बोली के ना मेरो लिखो, पहली मेरो लिखो, पहली मैं लिखवाऊंगी। तो वा भाण ने बोल्या, भाई बैठा ले इसने भी के आंट सै, बैठा ली, बैठ गई तो आग लाग गई घर में, आग लाग गई तो आग बुझा दी। बोले, भाई भाण तो भाई की मेर करे सै, भी तो कहाँ सा गुण नहीं सै। फिर निकासी काढण लग गया, जे न्यू बोली, पहली मेरी निकासी काढो, अर भाई की काढो गरड़ दरवाजे में कर, अगला में कर मत काढियो। बोले, भाई तेरी क्यूकर काढां, भाई को ब्याह, के ना मेरी काढो। जद इतणे में वो अगलो दरवाजो गयो पड़े। बोले, भाई, अन तो भाई बचा दियो, या तो भाई बढ़िया सा पी कवा सा, सै तो या गुण नहीं लड़नी, फिर लेकिन भाई की जान तो कदम कदम पर बचावै सै। फिर ब्याह होण डगर गया, ब्याह होण डगर गया, आगे न्यू बोली, पहली मेरो ब्याह करो, बैठ गई उठे, पहली मेरो ब्याह करो। ब्याह के लिए आया, फिर बोली, मैं रात जगाउण लगा, न्यू बोली, पहली मेरी रात जगाओ, मैं रात जगवाऊंगी। जे न्यू बोल्या, भाई, या तो बहुत जिद्दी करे सै, सब क्यां की जिद्दी करे सै, अर भाई ने बके गाल, गाल बकण ते कोन डटे। फिर बोल्या, भाई, ठीक है न करो, भाभी अर भाई सुआ दिया। बोले, भाई, इसने पड़दो ला के सुआ दो उरे, अर सो जाओ। सो गया तो वो, बा तो टाम बैठी थी, उसने तो बेरो थो सारी बातां को। तो एक सर्प आ गयो, सर्प आयो तो एक खोखो धर लियो उसने, वो सर्प एक खोखे का में घाल दियो। अर नचीत सोगी, क्यों कई दिन हो गया था सोई, नचीत होकी सोगी। तड़के उमार होगी तो माँ आई, बोली, उठे कोनी, उठे कोनी, एक खोखो सो धरियो। बोली, यो के धरियो सै? जिद बा बेटी उठी, बोली, देखण लागी, सांप सै इसमें तो। बोली, यो तो आए, यो तो इसमें तो सांप सै। बोली, माँ, ना, उस बा माँ देख के न सांप ने, अर बेटी ने सुत्ती छोड़ के, उन सोची, माँ, माँ ना खंदा दूं सूं, ना या उठ्या पाछण माँ, माँ ना साथ और गुड़ेगी। सारा रिश्तेदार माँ ने खंदा दिया। वा उठी पाछे, उठी जे न्यू बोली, माँ, रिश्तेदार कित गया? कह, बेटी, मन्ने तो खंदा दिया। तो पाछे घोड़ा है उनका साथ गया आपका घर ही राजी खुशी। बोली, ना, उल्टा भला रिश्तेदारां, अर पहली मन्ने खदा, मन्ने बेद्या करी, पाछे मैं पहली जाएंगी उनते। फिर सारा उल्टा बुलाया उसका कहने ते, अर फिर वा सारा रिश्तेदार आगे बताई, न्यू बोली, मैं तो पालना मेरा बालक और चूल्हा पर दूध छोड़ के आई थी, अर भाई खातर मैं उरै आई सूं। यही है भाई साथ कहाणी बणाई थी, यही है मेरे तै बणी। अर जिद मेरे ताईं उसनै एक बिरध माँ नै बताई थी, अर जिद मन्नै ये गाळ दी सै, न्यू यो भाई करड़ाई तै बचाए सै, अर इब मन्नै बेदा कर द्यो, मैं मेरे बाळकां नै, घर बार नै संभाळूंगी। जिद बोल्या, भाई, या तो भाण के थी, कोई जुल्म था, या तो भाण की प्रेमण भाण सै भाई, इसी भाण सबकै होणी चाहिए। जिद वा भाई को तिलक चाल्यो थो, अर जिद या भैया दूज मनाण लागी थी, अर उस भाण नै आपको भाई बचायो। जिद माँ नै बेटी नै सौ आशीर्वाद दिया अर सब क्यों दे लेखी, अर उन तै पहली बेटी बेदा करी, पाछै और रिश्तेदार करया। जब भाण आपकै घरी गई, तो भाण ये सब भाण आपकै भाइयां कै तिलक लगाओ, सब मनाओ भैया दूज, सब नै मनाणी चाहिए भाण। जिसका भाई सै वा मनाओ भाण सारी। राम राम भाण सारी भाणां। बंद कर दे। क्यों? ओ जी, बड्डी बना सै कर।